झूलेलाल। भोपाल खां मां अशोक छाबड़िया सिंधी शख्सियत में तव्हां सभिनी दर्शकनि जो स्वागत थो कयां। अॼु असां सां जेका पुरकशिश शख्सियत जुड़ी आहे उन जे बारे में मां तव्हांखे ॿुधायां मां। उहे हिकु समाज सेवी बि आहिनि ऐं व्यवसायी बि आहिनि ऐं उन्हनि सॼे सिंधी समाज खे जोड़ण लाइ हिकु राष्ट्रीय मंच बि ठाहियो आहे। त अचो त उन्हनि सां मिलूं था पिया, उन्हनि सां रूबरू था थियूं पिया। श्री रोशनलाल उतवानी जी, जय झूलेलाल। जय झूलेलाल। ज्योत सां जोत ॿारींदा हलो ऐं सिंधियुनि में सिंधु नदी वहाईंदा हलो। त रोशन भाई, मां तव्हां सां इहो पुछंदुमि कि तव्हांजी शिक्षा केसि ताईं थी आहे? भाई साहब, मुंहिंजी शिक्षा मां B.Com कयो आहे जी, मध्य प्रदेश जी राजधानी भोपाल मां, जी हमीदिया जी कॉलेज मां। जी जी। ऐं तव्हांजो मां व्यवसाय पुछंदुमि कि तव्हांजो व्यवसाय छा जो आहे? मुंहिंजो व्यवसाय भाई साहब असांजो रेडीमेड जो मुंहिंजो कमु आहे। जी जी जी। होलसेल रेडीमेड मारवाड़ी रोड भोपाल में। अच्छा अच्छा। लॻभॻि हुते 30 सालनि सां। अच्छा, तव्हां हिकिड़ो ॾाढो सुठो कमु कयो आहे। सॼे देश जे सिंधियुनि खे जोड़ण लाइ हिकिड़ो राष्ट्रीय मंच ठाहियो आहे। उन जे बारे में ॿुधाईंदा, उन जो नालो बि ॿुधाईंदा असांखे, ऐं उहो तव्हांखे ठाहिण जी छो ज़रूरत पई इहो ॿुधाईंदा। जी, राष्ट्रीय सिंधी मंच जी स्थापना 26/1/2017 ते कई मध्य प्रदेश जी राजधानी भोपाल में। जी जी जी। हिन जी ठाहिण जी आवश्यकता हिन करे महसूस थी जी कि तव्हांखे जीअं ॼाण हूंदी जी कि 2013 में जी मध्य प्रदेश जे शासन में हिकु मंत्री हुआ जी जो कि इन वक़्तु स्वर्गवासी आहिनि। जी। हुननि संत नगर जे सिंधियुनि खे जी सब्जी मंडी जॾहिं उन्हनि ख़ाली करण उन्हनि चयो हो त उहो उन वटि विया हुआ। जी जी जी। त उन्हनि कुझु अहिड़ी टिप्पणी कई सिंधी समाज जे मथां कि जिथां तव्हां आया आहियो तव्हांखे उते वापसि मोकिले छॾींदासीं। अच्छा। त उहो जॾहिं ख़बर पूरे शहर में फैली जी जी। त हुन सां ॾाढी पीड़ा मूंखे थी जी कि सिंधी अॼु सिर्फ़ु बेड़ागढ़ में न आहिनि, पूरे देश में आहिनि। और असांजे वॾनि जेको कुर्ब कयो आहे, अॼु हुनजे मथां बि हेतिरनि सालनि खां पोइ बि अॼु कोई मध्य प्रदेश शासन जो कोई मंत्री इहा टिप्पणी करे त उहो ॾाढी पीड़ा थी। और उन पीड़ा खे महसूसु कंदे कंदे मां इहो सोचियो कि अॼु सिर्फ़ु संत नगर में सिंधी न रहंदा आहिनि, पूरे भोपाल और पूरे देश में सिंधी समाज रहंदो आहे। और हाणे हिन लड़ाई खे पूरे देश ताणी असांखे वधाइणी आहे। इहो त हर सचे सिंधीअ जे मन खे चुभण वारी ॻाल्हि आहे। हे सॼो देश असांजो आहे ऐं हिंदुस्तान जो नालो बि सिंध जे नाले सां ई पियो आहे। त इहो त तव्हां ॾाढो सुठो कमु कयो आहे ऐं तव्हां सॼे देश जे सिंधियुनि खे जोड़ियो। ऐं उहो कीअं जोड़ियो? तव्हां व्हाट्सएप जे ज़रिए जोड़ियो आहे या पाण वेंदा हुते, उहो ॿुधाईंदा। जी, 2017 में जॾहिं इहा पीड़ा थी असांखे 2013 में, जी जी, हुन खां पोइ 2015 में रायपुर में बि युवा ॿारनि खे हथकड़ी पाराए करे के पत्रकार जी घटना खां पोइ जी जी, त सॼे रायपुर में हुननि खे हथकड़ी पाराए में त उहा तकलीफ़ वधंदी वई। जी जी जी। पोइ मन में इहो संकल्प वरितो कि इहो असांजे देश में कई मंत्रियुनि पंहिंजी वाहवाही लूटण लाइ या मीडिया में पाणनि जो नालो उछालण लाइ कई माण्हुनि सिंधी समाज जे मथां ग़लति टिप्पणियूं कयूं। इहो त असांजे समाज खे आहत थियो आहे, ॾाढो आहत थियो आहे। ऐं कई पंचायतुनि बि इन ते मतिलबु एक्शन खयूं। ऐं तव्हां जेको एक्शन खयो आहे उहो ॾाढो वॾो एक्शन आहे कि तव्हां सॼे देश जे सिंधियुनि खे जोड़ियो आहे। जी, बस त उहो हुन ॾींहुं उहो संकल्प वरितो कि हाणे सिर्फ़ु भोपाल और संत नगर न पूरे देश जे सिंधी समाज जो, कि सिंधी समाज हिकु स्वाभिमानी समाज आहे और पूरे देश जे सिंधी समाज लाइ खे गॾु करे संगठन जी ताक़त खे असांखे अॻिते वधाइणो आहे। जेकी संगठन में शक्ति हूंदी आहे और शक्ति खां पोइ हर समाज जे अॻे हुनजी सुनवाई थींदी आहे। सत्ता हुजे, प्रशासन हुजे या कहिड़ो बि क्षेत्र हुजे। बसि हुन खां पोइ इहे 26/2017 ते स्थापना कई। और हुन खां पोइ मतिलबु मां पंहिंजी लेखनी सां, छोकी मूंखे लिखण जी आदत आहे, त मां व्हाट्सएप ते लिखणु चालू कया। इहो त ॾाढी सुठी ॻाल्हि आहे। हा, और लिखंदे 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 उहो धीरे धीरे व्हाट्सएप ग्रुप ठाहिणु चालू कया। और राष्ट्रीय सिंधी मंच जी आवाज़ पूरे देश में पहुची चुकी आहे। हुन खां पोइ 1 अप्रैल 2020 ते कोरोना आयो, जी लॻभॻि मार्च में। त हुन खां पोइ घर वेठे छा कयूं त व्हाट्सएप जे माध्यम सां, जूम जे माध्यम सां पूरे देश खे जोड़णु चालू कयो। और धीरे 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 करे पूरे देश में 18,000 माण्हू पूरे देश जा जुड़ी। अच्छा, तव्हां 18,000 माण्हू जोड़े चुका आहियो सिंधी समाज जा इन राष्ट्रीय सिंधी मंच जे माध्यम सां। जी, मां कॾहिं को ॾीओ जलायो आहे, त हवा केॾो न ज़ोर लॻायो आहे। त असांजे रोशन भाई ॾाढी महिनत था कनि ऐं इहो बि असांखे लॻंदो आहे कि ॿिया माण्हू हिनखे रोकण जो बि प्रयास कंदा हूंदा। मां भाई साहब तव्हांखां इहो पुछणु चाहींदुमि कि तव्हां हिकिड़ो राष्ट्रीय इन मंच जे माध्यम सां हिकु महाआरती जो कार्यक्रम शुरू कयो, उन जे बारे में ॿुधाईंदा। जी, हिन में ॾाढी घटना मतिलबु दिलि खे चुभण वारी आहे। अॼु खां 5 साल पहिरीं मां मोदी मस्जिद सां घर को अचां, रस्ते ते शनि मंदिर पवंदो आहे। जी जी जी।
त बारिश जो टाइम आहे त उते बजरंग बली जो बि मंदरु आहे। जी, मां जी। 5 मिंट बारिश जे करे उते रुकी वियसि। जी जी त मां उते ॾिठो कि थोरो बारिश तेज हुई त मां थोरो अॻिते वियसि त हिकु भॻवान झूलेलाल जी बि मूर्ति हुई। जी जी हुन मूर्ति में जाला लॻल हुआ। हाँ अरे मतलब उन मूर्ति जी मतलब इहा कंडीशन हुई उन थोड़ी मतलब मंदिर जी उन एरिया जी। जी कि मन में ॾाढी पीड़ा थी जी। कि असां पूरे हिंदुस्तान में एॾे लख करोड़ रुपया स्थानीय ख़र्च कया आहिनि झूलेलाल हाँ। चेटीचंड महोत्सव ते हाँ। और दरिया शाह जे साम्हूं हाँ। मतलब मां सम्झा थो पहिरियों अहिड़ो मंदिर आहे भोपाल में जो दरिया शाह जे साम्हूं आहे। जी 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 त उहो ॾाढी पीड़ा थी और हुन ॾींहुं संकल्प वरितो हो। हाँ। लॻभॻि 5 साल थी विया 5-6 साल थी विया जी जी और हुन संकल्प खां कि हाणे हिन मंदिर खे साफ़ सुथरो करे हाँ। बढ़िया तरीक़े से महाआरती शुरूआत कंदासीं। इहो ॾाढो बढ़िया बिल्कुलु टाइम फिक्स रखियोसीं। जी। जीअं हिंदुस्तान में अॼु ताईं सिंधी समाज जो हिकिड़ो टाइम फिक्स आहे पगड़ियुनि जो। जी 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 हुन खां पोइ इहो ॿियो टाइम आहे आरती कि जो। महाआरती असांजी हर महीने जे आख़िरी आर्तवार ते सुबुह जो 11:30 बजे शुरू थींदी आहे। जी, जी। और 11:15 बजे ख़तमु 15 मिंट प्रसाद जा। माण्हू पंहिंजे गुरू तरफ़ सां थींदो भॻवान झूलेलाल जी महाआरती कंदे पंहिंजे पंहिंजे घर और पंहिंजे व्यापार जी तरफ़ वञे। जी जी मां तव्हांखे ॿुधायां भोपाल में घटि में घटि 35 झूलेलाल जूं मूर्तियूं लॻल आहिनि पर असांजे समाज ई माण्हू मंदिर घटि वेंदा आहिनि। मूंखे इहो लॻंदो आहे जीअं तव्हां ॿुधायो कि उते जाला लॻल आहे मंदिर ते त मुंहिंजो त इहो ई चवणु आहे कि भई हर सिंधीअ खे उते मंदिर झूलेलाल जे मंदिर वञणु खपे ऐं घटि में घटि पंहिंजे इष्ट देव खे त प्रणाम करे अचूं असां। इहा ॻाल्हि असांखे लॻंदी आहे। भाई साहिब हिकिड़ी ॻाल्हि ॿी मां पुछंदुमि तव्हां खां कि तव्हां हिकिड़ो युवा शिक्षा संस्कार सेमिनार हलायो उन जे बारे में ॿुधायो। जी 2018 में शायदि। हाँ 2018 में असां 2 प्रोग्राम कयासीं। हाँ जंहिंमें हिकु हो असांजो हिंद में सिंध जूं यादूं हिकिड़ो इहो तव्हां कार्यक्रम करायो। असांजो फर्स्ट स्थापना दिवस हो। जी। असां आदरणीय श्री समाज सेवी श्याम गोपलानी साहब जो जेको गार्डन आहे जी जी उन गार्डन में असां रखियोसीं जी। इहो सिंध जी यादूं। अच्छा अच्छा हुन में असां कवि सम्मेलन बि रखियोसीं। जी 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 और हुन में गॾु असां जेकी हुन में नयो जेको असां लक्ष्य खणी आयासीं जी कि असां जेको समाज जा 75 साल जा असांजा जेको अनमोल रतन समाज जा जी जी जिन्हनि दर्द सेवा आहे जी। असांजे विभाजन जो जी, जी। हुननि जो सम्मान जी जेकी नुंहं 20 सालनि सां परिवार सां गॾु आहे संयुक्त परिवार में आहे जी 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 हुनजो सम्मान। अच्छा और हुन खां पोइ जेके साल या 2 साल जेके थिया हुआ हाँ, हाँ, युवा जोड़े खे हाँ। हुनजो सम्मान। ये ॾाढी वॾी उपलब्धि आहे। हाँ, ॾाढी वॾी। हुन में लक्ष्य इहो हो जी। कि युवाउनि खे इहा ख़बर पए कि असांजी भाभी या असांजी घर जी वॾी अॼु 20 सालनि खां संयुक्त परिवार में आहे जी, त जी। संयुक्त परिवार जो महत्व छा आहे जी। उहो ॿुधाइण लाइ असां उहो कार्यक्रम 2018 में कयोसीं। हा, इहो ॾाढी सुठी ॻाल्हि आहे। ऐं तव्हां हिकु लालचंद सब्दानी जेके कोचिंग इंस्टीट्यूट हलाईंदा हुआ जिन जे माध्यम सां पढ़ी करे घटि में घटि 95% जेके नौकरी में आहिनि बैंकुनि में ऐं सेंट्रल गवर्नमेंट में उहे उन्हनि जा पढ़ियल आहिनि। उन्हनि ते हिकिड़ो तव्हां नाटक कयो उन जे बारे में ॿुधाईंदा। जी असांजो 3rd स्थापना दिवस हो जी 26/1/2020 ते। जी हुन में असां ईअं कोशिशि कयो आहे कि जेको समाज सेवी जिन्हनि निस्वार्थ समाज लाइ कमु कयो आहे जी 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 त असांजा राष्ट्रीय अध्यक्ष बि रहिया आनंद सब्दानी साहब हुननि जा पुट आहिनि। अच्छा त हुननि जे मार्गदर्शन में हुननि सां जानकारी वठी करे जेको हुननि ख़ुदि पंहिंजे पिता साहब जे नाले सां नाटक ठाहियो हो जी, जी। जेको उनजी सेवाऊं समाज जी, में जी, जी। उहा सेवाऊं पूरे देश में पूरे समाज ताईं पहुचे त असां हुनजे आधारित जेको कार्यक्रम हो नाटक हो जी। उहो कार्यक्रम असां स्थापना दिवस ते कयो हो संत नगर बिड़ावल। पग पग फूल खिले पग पग फूल खिले रोशन भाई हर खुशी आपको मिले कभी न हो दुखों का सामना यही है भगवान झूलेलाल से हमारी कामना। त भाई साहब मां तव्हांखां हिकिड़ी ॻाल्हि इहे पुछणु चाहींदुमि कि तव्हां हिकिड़ो फिल्म जो शो बि करायो उन जे बारे में ॿुधाईंदा। उहो असांजो 3rd स्थापना दिवस हो 2019 में। जी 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 असांखे हुन टाइम ते दिमाग़ में आया कि कीअं ॿारनि खे युवा पीढ़ी खे पंहिंजी संस्कृति सां जोड़णु खपे। हा हा त हुन में आदरणीय भोपाल जी ज्योति टाकीज में तव्हां। हा जी हुन में आदरणीय स्वर्गवासी ओम प्रकाश आसूदानी साहब जे नेतृत्व में फिल्म ठही हुई। जी जी हुननि सां मुंहिंजो ॻाल्हाइणु थियो। पिक्चर जो नालो ॿुधाईंदा। तुंहिंजे प्यार में। अच्छा तुंहिंजे प्यार में हिननि पिक्चर हलाई हुते ज्योति टाकीज में ऐं हाउसफुल वई। हा हुन में इहो असांखे जंहिंमें असांजा वरिष्ठ जेको मूंसां गॾु आहिनि आदरणीय रवि जसवानी साहब जी जी और जेको भोपाल जा ॿिया बि मूंसां गॾु जुड़ियल आहे हुन टाइम ते जी जी असां उहो शो कयोसीं और उहो जी। शो पहिरियों दफ़ो ईअं लॻो कि मतिलबु माण्हू वापसि विया। अच्छा हुन शो जी असां एतिरो मतिलबु प्रचार कयो हो हुनजी महिनत कई। अच्छा अच्छा त हुन में युवा शक्ति पंहिंजी संस्कृति सां जुड़े हाणे त अॼु पूरे हिंदुस्तान में ॿाहिरि अची वई आहे सिंधी फिल्मनि जे मथां। जी जी पर जी। हुन टाइम जॾहिं अॼु खां 20 साल मतिलबु पहिरीं बि तव्हां बि जानकारी आहे तव्हां बि हिन क्षेत्र में ॾाढो योगदान ॾिनो आहे। जी जी पर एतिरो नालो कोन पियो थिए। पर हाणे त जीअं 2019 खां पोइ असांजो कार्यक्रम कयोसीं हुन खां पोइ लगातार भोपाल में बि ॾाढो पिक्चर ठही रही आहिनि पूरे देश में ठही रही जी, जी, आहिनि। जी, त असांजी निश्चित रूप सां ॾाढो वॾो परिवर्तन आहे असांजे देश में सिंधी समाज में। जी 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 भाई साहब मां तव्हांखां हिकिड़ी ॻाल्हि इहा पुछणु चाहींदुमि कि कोरोना काल में
हिकिड़ो तव्हां ॾाढो सुठो कार्यक्रम कयो जेको शायदि ॾाढो घटि माण्हू करे पाया या न जे बराबरि थियो उहो कार्यक्रम, उन जे बारे में ॿुधाईंदा तव्हां? जी, अच्छा, कोरोना काल में जेकी ये दुखद घड़ी पूरे विश्व में और असांजे देश और असां समाज जे मथां आई। जी जी जी। त हुन में मुंहिंजे असांजे घर जे पासे में, मुंहिंजे घर जे पासे में ई सुरेश भागचंदानी करे आहे न। जी जी। वो हिते भदरवा विश्राम घाट में पंहिंजी सेवाऊं ॾेई रहिया। अच्छा। असां बि पंहिंजी तरफ़ां ॾिनीसीं। अच्छा। और असांखे लॻो कि ये सेवाऊं सिर्फ़ पंहिंजे शहर ताईं सीमित आहिनि। जी, पूरे देश जे सिंधी समाज में जेको ये दुख और पहाड़ आयो आहे, हा हा, आयो त पूरे देश और विश्व जे मथां हो, पर सिंधी समाज जी ॻाल्हि रही त असां ऑनलाइन बाक़ाइदा असां हिन में श्रद्धांजलि कार्यक्रम रखियोसीं। अच्छा अच्छा। जिन जिन परिवारनि में गमी थी होतणे सां फ़ोननि जे माध्यम सां, मोबाइल जे माध्यम सां पहुतासीं। अच्छा, और 150 परिवार खे हुन में असांजा राष्ट्रीय वरिष्ठ संरक्षक सलाहकार रायपुर मां आदरणीय श्री प्रकाश वसंत राय साहब, अच्छा, हुननि जे मार्गदर्शन में धमतरी छत्तीसगढ़ मां जी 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 और अलॻि अलॻि स्थाननि मां असां सभिनि जे जिन परिवार गमी थी, राष्ट्रीय महासचिव अमर गोबर शाणी साहबनि, ॾाढा समाज सेवी जो राष्ट्रीय सिंधी राष्ट्रीय नेतृत्व में आहिनि, हुन सभिनि जे सहयोग सां असां श्रद्धांजलि कार्यक्रम जंहिंमें संतनि जी पारां बि, लाल साईं जे पारां जेको चक्कर भाटा वारा आहिनि, हुनजे अलावा बि ॿ टे ॿिया संत हुन में शामिल थिया, हुननि जो कार्यक्रम हुननि खे आमंत्रित कयो, हुननि बि पंहिंजी श्रद्धांजलि समाज लाइ ॾिनी। और इहो कार्यक्रम जेको असांजो हो, असां बाक़ाइदा हुन में उन्हनि संदेश पत्र बि असां हुन परिवार खे मोकिलियो। अच्छा, ये तव्हां नई ॻाल्हि ॿुधाई, ॾाढी सुठी ॻाल्हि आहे कि घटि में घटि उन माण्हू ताईं थी सघे थो कई माण्हुनि श्रद्धांजलि तव्हांजी व्हाट्सएप ते हुन ते न ॾिठी हुजे, पर तव्हां शोक पत्र मोकिलियो आहे त उहो ज़रूरु माण्हू पढ़ंदो कि मतिलबु सॼो सिंधी समाज अॼु उन्हनि सां गॾु बीठो। हिन में असांजा हिकु बिलासपुर जा सुनील केवलानी साहब जी, हुननि जो बि ॾाढो सहयोग हो, हुननि बाक़ाइदा पत्र वग़ैरह ठाहियो, हुन में श्रद्धांजलि बाक़ाइदा वॉइस हुननि विधी। अच्छा, ॾाढे प्रयासनि सां लॻभॻि 150 परिवार हुननि जुड़िया हुआ जेके असां राष्ट्रीय सिंधी मंच जे पारां श्रद्धांजलि। तव्हां हिकिड़ो कार्यक्रम ॿियो बि कंदा हो कि जेके प्रतिभाऊं उन्हनि खे बि ऑनलाइन घुराए करे उन्हनि जी बि मीटिंग कराईंदा हो, उहो ॿुधाईंदा? जी, हुन में असां हिन वक़्तु 2 शयुनि खे वधीक वठो, हिकु त ऑनलाइन असां, हिकु त असांजे समाज जी ॾाढी वॾी समस्या जेको ॿारनि जी शादी कोन थी थियनि, जी जी, हिन लाइ लगातार असां परिचय सम्मेलन कराए रहिया आहियूं। जी जी जी, ठीकु आहे न। हिन अलावा जेको प्रतिभा आहिनि असांजे समाज में, जी जी, अलॻि अलॻि क्षेत्र में, लेखन में, जी जी, हुननि खे बि असां शामिल कराया ताकि उन्हनि खे मंच ते ॻाल्हाइण जो मौक़ो मिले और वो जे बि क्षेत्र में वञनि, छोकी हर क्षेत्र में जेतिरो सुठो चवंदा न, जितना अच्छा श्रोता हो उतना अच्छा वक्ता हुआ। जी, असांजा ॿार पूरे देश में शिक्षा जे माध्यम अलॻि अलॻि फील्ड में वञी रहिया, अलॻि अलॻि फील्ड में, त हर फील्ड में सुठो वक्ता हुअणु ज़रूरी आहे, चाहे वो राजनीति हुजे, चाहे लॉ जो क्षेत्र हुजे, चाहे डॉक्टर लॉ बि हुजे, कोई क्षेत्र हुजे। ऑनलाइन खां तव्हांखे ख़बर थी पए कि असांजूं प्रतिभाऊं कहिड़े कहिड़े शहरनि में किथे, तव्हां त सॼो ऑल ओवर इंडिया वारो इहो कार्यक्रम कंदा, हाणे त इन सां इहे बि ॼाण थी पए भई माण्हुनि खे। हाणे असां वेझड़ा में कार्यक्रम कयोसीं जंहिंमें रायपुर, दतिया, जबलपुर, कोटा, राजस्थान लॻभॻि 28 ॿार जुड़िया हुआ। अच्छा, हुन सभिनि खे बि असां, अच्छा, हुन में मुंहिंजी बिटिया खे बि तव्हां हिकु बार, ईना छाबड़िया खे बि तव्हां घुरायो हिकु बार। जी जी जी, उहो त तव्हांजी बिटिया त वाकई मां चवां थो कि ॾाढी इंटेलिजेंट आहिनि, और मां त बल्कि चाहींदुमि कि तव्हांजो बल्कि सहयोग असांखे, तव्हांजो त ॾाढो समाज में सहयोग आहे, पर तव्हांजी बिटिया खे जो बि सहयोग हिन राष्ट्रीय सिंधी मंच जे विस्तार में मिले, असां सभिनी खे ॾाढी ख़ुशी लॻी। उहो युवा खे सम्झाए सघंदो आहे, इन खां वॾी सुठी ॻाल्हि कोन्हे। जी जी, मुंहिंजी बिटिया बि हिकु पर्सनैलिटी डॉक्टर जे नाले यूट्यूब ते चैनल हलाईंदी आहे, जंहिंसां ॿारनि खे शिक्षा जे प्रति कि उन्हनि खे कीअं एडजस्ट थियणु खपे उहो ॿुधाईंदी आहे हुन में। अच्छा भाई साहब, मां तव्हांखे हिकिड़ी ॿी ॻाल्हि पुछंदुमि कि तव्हांजी इहे राष्ट्रीय संस्था जूं भोपाल में बैठकूं कयूं त घणियूं बैठकूं करे चुका आहियो तव्हां? असांजी हाणे वेझराई में 18-19 मार्च ते चौथी राष्ट्रीय बैठक थी। अच्छा, पहिरीं बैठक असांजी 2018 में, 2019 में, जी जी, 2020 में, जी जी, 21 असां छॾियोसीं जी, और 22 में, और हाणे वेझराई में जेकी असांजी बैठक थी हुई वो 18-19 मार्च में। अच्छा, हाणे महीनो पहिरीं लॻभॻि 100 महीनो पहिरीं हुन में असांजा राष्ट्रीय थिंक टैंक जी बैठक हुई, और तव्हांखे ॿुधायां कि हुन में हिकु ॾाढो वॾो संकल्प वरितो आहे असां। छा? हा ॿुधाईंदा। तव्हांखे मां हिकु जानकारी थो ॾियां 1 मिंट में, कि तव्हांखे ख़बर हूंदी कि मध्य प्रदेश जे राजधानी भोपाल में हिकु ॼटनि जो हिकु उहो थींदो आहे इज्तिमा। जी जी, अॼु खां 74 साल पहिरीं भोपाल में शुरू थियो हो, त हुन में सिर्फ़ु 13 माण्हुनि उहो कमु शुरू कयो। अच्छा, तव्हांखे जानकारी मूंखे न आहे, सिर्फ़ु 13 माण्हू जी, और पहिरें दफ़े में हुन में आया सिर्फ़ु 45 माण्हू, वो मूं वटि ऑन रिकॉर्ड अथव। अच्छा, 45 या 46 थी सघे, पर 13 माण्हू शुरू कयो। अच्छा, त वो मां पिछले 2-3 साल त हुन में हाणे त हुन में लखे माण्हू ईंदा आहिनि। हाणे हिन साल जेको थियो हो हुन में 10 लाख माण्हू पूरी दुनिया में ईंदा। अच्छा, मां हुन मां कुझु सिखियो आहे। हा, असांजी शुभकामनाऊं। तव्हां जेको राष्ट्रीय स्तर ते इहो मंच था हलायो त तव्हांजे बि राष्ट्रीय बैठकुनि में एतिरा माण्हू अचनि, असांखे ॾाढी ख़ुशी। उहो ईंदो त असांजी जेकी थिंक टैंक जेको निर्णय वरितो आहे न हिन में, कि हाणे जीअं माण्हू
पंहिंजे यात्रा ते वेंदो आहे, वैष्णो देवी वेंदो आहे, या हाणे जेके अमृतसर वेंदो आहे, धार्मिक यात्रा ते वेंदो आहे, और ॿी ॻाल्हि तव्हांखे सिंधु दर्शन यात्रा ते वेंदो आहे। हुन ई प्रकार सां असांजी थिंक टैंक निर्णय वरितो आहे, जंहिंमें राष्ट्रीय पदाधिकारी हुआ, जंहिंमें सूरत मां आदरणीय राष्ट्रीय संगठन मंत्री श्री पंहिंजो संगठन मंत्री सूरत में हुआ, और असांजा राष्ट्रीय कोऑर्डिनेटर आनंद चावला साहब, देवीदास हरपरानी साहब सूरत में हुआ, और राष्ट्रीय वरिष्ठ संगठन सलाहकार प्रकाश हंसराज साहब हुआ। हिते असांजा मेन पिलर हुआ। अच्छा वो आया और असांजो निर्णय खयो आहे कि हाँ पूरे हिंदुस्तान में सिंधी समाज के हर वर्ष हिकिड़ो नालो असां ॾिनो आहे, टेग ॾिनो आहे, जिन जो नालो आहे समागम। अच्छा हिन जी शुरुआत हर साल मध्य प्रदेश की राजधानी भोपाल में हिन साल असां हाँ शुरू थींदो। ईअं चई सघंदा आहियूं कि इहो सच्ची असांजी श्रद्धांजलि चऊं या गिफ्ट हेमू कालानी के रिटर्न गिफ्ट चऊं कि 100 वर्ष उन्हनि जो हो। हिन वर्ष में असां समागम शुरू करे रहिया आहियूं, जेको अचण वारे इतिहास में पूरे देश जा सिंधी समाज हिते अचनि और भोपाल में जुड़नि, और ये समागम पूरे हिंदुस्तान और अचण वारी पीढ़ी लाइ एक गीता वांगुरु महाभारत वांगुरु थी वञे। जी मां तव्हांखे हिकिड़ी ॿी ॻाल्हि ॿुधायां, मध्य प्रदेश जे मुख्यमंत्री हाणे घोषणा कई आहे कि जेको बि सिंधु दर्शन यात्रा में वेंदो उनखे 25,000 ॾींदासीं। पहले इहा इन जो अमाउंट हुयो 10,000, हाणे उन जो अमाउंट थियो आहे 25,000। इहे तव्हांखे मां ॼाण ॾियां। मूंखे गज़ल जी 2 लाइनूं थी यादि अचनि, जिसने दी है जिंदगी साया नजर ही नहीं आता, यूं तो भर जाती हैं झोलियां मगर देने वाला कभी नजर नहीं आता। भाई साहब मां तव्हांखां इहो पुछंदुमि कि तव्हां सिंधी व्यंजन त खाईंदा हूंदा, त उन में कोई तव्हांखे कोई जेको सभिनी खां वधीक पसंदि हुजे उहो ॿुधाईंदा। मुंहिंजी सभिनी खां वधीक पसंदि आहे सिंधी पुलाव। अच्छा जंहिंमें सभु भाॼियूं पवंदियूं, सभु भाॼियूं हुन में मिक्स पइजी ईंदियूं आहिनि, खाइण जो टेस्ट एतिरो आहे कि मतिलबु जेको बि खाईंदो आहे उहो ॿीहर घुरंदो आहे। और मुंहिंजी वाइफ खे त ख़बर आहे कि अगरि हिननि खे ॿियो कुझु कोन थो वणे त पुला ठाहे करे ॾिजे। तव्हांजी वाइफ जो नालो ॿुधायो? श्रीमती गीता उतवानी। अच्छा उन्हनि खे इहो सिंधी पुलाव पसंदि आहे। इन में मुंहिंजे ख़्याल सां सभु भाॼियूं पवंदियूं आहिनि, आलू मटर गोभी ऐं बैंगन, इहे सभु विझ त उन में ॾाढो स्वादिष्ट टेस्ट अची वेंदो आहे। और ॿियो सेवल फुल्का, दाल पकवान, या मतलब घणी अहिड़ी असांजे मतलब व्यंजन आहिनि समाज जा, जेको असांजे सिंधी जेको फूड आहे अगरि उहो ॾिठो वञे त सभी सां रिच फूड आहे सभी समाज सां। और इन लाइ असांजो राष्ट्रीय सिंधी मंच बि प्रयास करे रहिया आहे। तव्हां हिकु कोई अहिड़ो कार्यक्रम कयो जंहिंमें माण्हू पंहिंजा व्यंजन ठाहे अचनि ऐं उते उन्हनि खे सर्व कनि? वो हाणे असां उहो कार्यक्रम कंदासीं, पर इहो तव्हांखे मां जानकारी थो ॾियां कि 2018 में जेको असां कार्यक्रम रखियोसीं हुनमें जेको केटर हुनखे टोटल असां चयोसीं कि सिंधी व्यंजन हुजणु खपनि। अच्छा हा इहो ॾाढो सुठो। अॼुकल्ह मां ॾिठो कई कार्यक्रमनि में डिश जो नालो लिखंदा आहिनि कि इहे सिंधी डिश आहे, त इहो ॾाढो सुठो आहे कि भाई भोपाल जे जेको सभिनी खां वॾो होटल आहे अशोका लेक्वी होटल, उते बि हिकु सिंधी व्यंजन जो कार्यक्रम थियो हुयो। पर इहो आहे कि हाणे इहो कार्यक्रम सार्वजनिक थिए त हिन में आम माण्हू बि भाग वठी सघे। बिल्कुलु असां प्रयास कंदासीं। भाई साहब मां तव्हांखां हाणे इहो पुछणु चाहींदुमि कि अॼुकल्ह असांजी जनरेशन त सिंधी ॻाल्हाए थी, लेकिन असांजा ॿार सिंधी नथा ॻाल्हाइनि पिया, त असांजी सिंधी भाषा अगरि ईअं रही त पोइ त असांजी सिंधी भाषा लुप्त थी वेंदी, त सिंधी भाषा खे कीअं अॻिते वधाइजे उन जे बारे में ॿुधायो। बिल्कुलु भाई साहब रखो साईं ते जी सिंधी भाषा भी बचंदी और सिंधी समाज जी जेस ताणी सूरत चाहंदा जेस ताणी सिंधी समाज रहंदो। जी जी ॾाढो बढ़िया। सिंधी भाषा बचाइण लाइ हूअं त अलॻि अलॻि संस्थाऊं पूरे देश में ॾाढो कमु करे रही आहिनि। जी जी पर जेको राष्ट्रीय सिंधी मंच जेको मोटो आहे तव्हांखे मां ॿुधायां कि असां जेकी महाआरती करे रहिया आहियूं हुन महाआरती में असां स्पेशल लिखी रहिया आहियूं जी जी कि जे बि परिवार में जी जी हुन महीने में जीअं असांजी सपोज कयो मई में हाणे महाआरती थींदी त पूरे मई महीने में अगरि तव्हांजे परिवार में कंहिंजो बि नंढे ॿार जो अगरि है ना बर्थडे आहे त हुन ॿार खे ज़रूरु वठी अचो। अच्छा और असां अगरि हाणे वेझराई में जेको अप्रैल में असां महाआरती कई हुन में 2.5 साल जी नियाणी आई। अच्छा पोटी असांजे समाज सेवियन प्रदेश अध्यक्ष हुनजी पोटी आई जी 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 हुनजी पोटी सां ई असां महाआरती शुरू कई, हुन झूलेलाल जी चई करे महाआरती शुरू कई। अच्छा इहो ॾाढी वॾी असांजा ॿार हाणे खां नई टहक ई मजबूत रखंदासीं असां जी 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 त निश्चित रूप सां जॾहिं उहो पंहिंजे साईं सां जुड़ंदी परिवार सां गॾु ईंदी त उहो झूलेलाल खे बि सुञाणंदी पंहिंजी भाषा में बि ॻाल्हाईंदी और उते माहौल असां हुनखे सम्मान स्वरूप कोई लालच टाफी जो न आहे पर हुनखे सम्मान स्वरूप की बेटा तूं आई त हुनखे थोरो गुलदस्तो ॾेई करे या टाफी ॾेई करे हुनजो ॿार जो हौसलो वधे। और जेको परिवार अकेला था अचनि उहो बि सुभाणे चवनि भैया मुंहिंजे पोटे जो बर्थडे आहे उहो बि वठी अचनि ॿारनि खे ताकी ॿार पंहिंजी संस्कृति पंहिंजे कल्चर और पंहिंजे इष्ट सां जुड़नि। जी जी ॾाढी सुठी ॻाल्हि आहे रोशन भाई साहब, तव्हां ॾाढी सुठी ॻाल्हि ॿुधाई। यादि रहेंगे आपके साथ सिंधी शख्सियत के ये अद्भुत पल, आप हमेशा मुस्कुराते रहें भगवान झूलेलाल के संग।
तव्हांखे सिंधी शख्सियत कार्यक्रम असांजो कीअं लॻंदो आहे इहो असांखे ज़रूरु ॿुधाईंदा, लाइक कंदा, शेयर कंदा, कमेंट्स कंदा, सब्सक्राइब कंदा, बेल आइकॉन ज़रूरु दॿाईंदा। ऐं मुंहिंजो मोबाइल नंबर अथव 9229430047 ऐं मुंहिंजी एड्रेस अथव N1 मीनाक्षी रीजेंसी ईदगाह हिल्स भोपाल।